त रावण का किहिस जानथस? मूढ़ भयउ नहीं मरत हूँ तोही। बूढ़े हो गए हो नाना जी, तुम बूढ़े हो गए हो, नहीं तो तोला मार डालती। का डोकरा आदमी का मार के मैं पुन कमाहूं किहिस। समझे? त अइसे रावण के चरित्र हरे गा। एतनी राम के चरित्र देखो, एतनी रावण के चरित्र ल देखो, अउ तुलना करो कि हमर भगवान राम ला काबर हम पूजा करथन, है ना? राम राज्य लाएंगे, अइसे कहिके हम काबर गोठियाथन? काबर कि भगवान राम जो हे मोर दाई हो, ए जीवन में, संस्कृति में मर्यादा ला लाए हे गा। राम नहीं मिलते ईंटों और गारों में, राम तो मिलते हैं अश्रु की धारों में। राम मिले कौशल्या माँ की ममता में, राम मिले सीता माँ की पावनता में, राम मिले केवट के विश्वासों में, राम मिले हैं नदी तटों बनवासों में, राम मिले घायल जटायु के पंखों में, राम मिले हैं मर्यादा में जीने में, राम मिले हैं हनुमान के सीने में, राम नहीं मिलते माला के फेरों में, अरे राम मिले हैं सबरी के जूठे बेरों में, राम मिले हैं सबरी के जूठे बेरों में। मोर दाई ददा हो, है ना, राम हमन ला कहाँ मिलही वो? जब हम मर्यादा से जीबो ना, तब हमला राम भगवान मिलही मोर दाई ददा हो। अब बहुत मतलब कहना चाहिए कि हम छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कथन वो। एक बार कहा तो चलो, छत्तीसगढ़िया काबर सबले बढ़िया? ले बताओ, एकर कारण जाने के कोशिश करे हो एको? हाँ, कही तो देथो, लेकिन कारण घलो जाने के कोशिश करा करो। मैं हा हल्का हल्का जानथों त तुमन ला बता देथों, एक ठन कारण ला जानथों मैं हा। बताओ, सुनहू, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया काबर कथे? पहला कारण, दू ठन कारण जानथों। पहला कारण, हमर भारत देश में सर्वे कराए गिस, अलग-अलग, अलग-अलग राज्य में जानबूझ के बैग ला, पर्स ला छोड़ दे, त देखे गिस कि कोनो पर्स ला देके भाग जथे, वापसे नहीं करे, जाने? त कते-कते राज्य के रहवइया मन के माइंड ह कइसे हे कहिके पता चल गिस। छत्तीसगढ़िया आदमी ला अइसने रायपुर में चंदखुरी में छोड़ दे रहिन कथे बैग ला, त वो बता दिस कथे, "ये ददा, ये भइया, तोर चीज गिर गे हे, उठा, उठा, उठा।" ते पहला आकलन। अउ दूसरा आकलन, हमर छत्तीसगढ़ में सबले ज्यादा रामचरित मानस के गायन, सबले ज्यादा कथा, गांव-गांव में रामायण, सबले ज्यादा छत्तीसगढ़ में होथे। ती पाय के भारत देश में जब आकलन करे गिस ना, तो छत्तीसगढ़ के लोग मन बहुत सीधा साधा, भोला भाला, भजनानंदी, भजन सुने बर एक नंबर, मतलब बहुत अच्छा पसंद करने वाला, राम के भजन सुनइया सबले ज्यादा निकलिन, ते पाय के छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहलाइस मोर दाई हो। अउ आप मन तो छत्तीसगढ़ माटी के पावन धरा चंदखुरी जइसे माता कौशल्या के गोदी म बइठे हो दाई हो। साक्षात जगत जननी कौशल्या माता, अरे छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, जेकर बेटा राम हे, जनमानन के ममता म बइठे हमर भांचा राम हे। राम के ननिहाल म होवत हे सुग्घर रामायण, अरे राम के ननिहाल म होवत हे सुग्घर रामायण, अउ बादल घलो बरस बरस के करत हे सुंदर गायन, बादल घलो बरस बरस के करत हे सुंदर गायन। तो अइसे मानस के पीतर महोत्सव में अतका सुंदर रामचरित मानस के गायन वादन के कार्यक्रम ला आप सबो झन राखे हो, तेकर सेती मैं सबो पदाधिकारी मन ला, हमर चंदखुरी गांव के बीड़ा उठइया हमर संगवारी भइया मन ला, हमर आदरणीय देवदास भइया ला बहुत बहुत धन्यवाद। अउ एकर मन ले धन्यवाद ज्यादा तुमन ला, काबर ये मन आयोजन तो कर सकथे, लेकिन तुमन नइ आहू त कथा ल कोन सुनही वो? अतकी झन ह सुन डारही का? एकर सेती तुमन ला सबले ज्यादा धन्यवाद। काबर? हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, चाहिए कि नहीं चाहिए? और हजारों बूंद पानी चाहिए सागर को भरने के लिए, लेकिन ऐसे श्रोता ही काफी होते हैं मेरे भाइयों बहनों, मानस मंच को सजाने के लिए, मानस मंच को सजाने के लिए। तो अतका सुंदर दाई हो, अतका बड़े एदे डोम बने हे, तुम्हर मन बर बने हे दाई हो। तुही मन हो मर्यादा के रक्षा करने वाली, तुही मन हरो श्रोता समाज। जब तक श्रोता समाज नइ बइठे ना, तब तक वक्ता के दिमागो घलो काम नइ करे मोर दाई हो। आओ एक भजन गाथन, तेकर पाछू सुंदर कथा प्रसंग में आप मन ला ले चले के कोशिश करबो। बोल राजा रामचंद्र की। सुन सुन तैं हरि कथा ला, संगवारी रे। यह कौतूहल जानत सोई, और जा पर कृपा राम के होई। मानस के प्रेमी संत समाज, युद्ध के रणांगन में मैं केहेंव ना, तीन ठन पर्वत ले कथा शुरू होय हे मोर। लाल रंग के पहाड़ में रावण के लंका हे, जेन ला हनुमान जला के राख कर दे, फिर से बना डालिस हवय मय दानव के सहयोग से। करिया रंग के पहाड़ में मनोरंजन शाला हे, जिहां बइठ के नृत्य करे ताता थैया अप्सरा मन ह, अउ रावण ह देखे। त सफेद रंग जे सादगी के प्रतीक हरे, जिहां राम भगवान डेरा डाले हे, है ना? अइसे सुंदर सुबेल सैल पे भगवान डेरा डाले हे दाई हो। अउ सुंदर जो है बानर सेना मन बढ़िया शिविर लगा के बइठे हे, युद्ध होने वाला, युद्ध चलत हे, शुरू हो चुके हे। अउ वो युद्ध में काय घटना घटिस हे? रावण के सब्बो नाती पोती पूता मन आधा झन मन मर गे, है ना? ये सब चीज ला देख के मेघनाथ के मन खिसिया गे हे। कइसे करों, मोर परिवार में अतका झन हाबे ते आधा झन सिरा गे। अरे हम बाप बेटा दू झन बांच गे हन, है ना? 1 लख पूत 1.25 लख नाती कथे ददा, है ता रावण घर दिया ना बाती कथे। हैं? त वो मेघनाथ कथे, "पिताजी, मुझे आज्ञा दो, जाने दो," अइसे किहिस हे। अउ जा करके रावण के पुत्र मेघनाथ ह लक्ष्मण भैया संग युद्ध करिस, है ना? लक्ष्मण के संग युद्ध चलत हे, संग्राम महासंग्राम, अइसे चलत हे युद्ध। वो तीर मारत हे त ओकर तीर आत हे, ये तीर वो तीर। जइसे अभी पाकिस्तान वाला मन मिसाइल दागे रिहिन हे, ऑपरेशन सिंदूर देखे हो वो, सुने हो ना? त पाकिस्तान ह 10 ठन मिसाइल दागे नहीं, त हमर भारत के मन, वैज्ञानिक मन ह अइसे अइसे मिसाइल दागिन कि आकाश में ही ओला चकनाचूर कर दिन, एको ठन नी गिरिस भारत में। आज हमर देश अतना उन्नति तरक्की कर डारे हे, समझत हो दाई हो? ओइसने ढंग के मेघनाद हार गे, थक गे, कइसे करों ताकि ये लक्ष्मण मर जाए। जब देखिस कि कहीं अस्त्र शस्त्र ओकर ऊपर असर नी करत हे, त काय करिस? वीर घातनी शक्ति निकालिस मोर दाई ददा हो। वीर घातनी शक्ति गा, बड़े बड़े वीर योद्धा ला भी मूर्छित कर देने वाला, मार देने वाला। वीर घातनी शक्ति निकाल के और जइसे लक्ष्मण भैया के छाती में लगे, लक्ष्मण भैया जो जगत के आधार हे, राम भगवान ब्रह्म हे, राम भगवान विष्णु हे, तो विष्णु जो सरसैया में सोथे ना, 1000 फण वाला शेष नाग जी, उही शेष नाग जेकर फणा में, जेकर ए फणा में हमर पुराण में लिखा हे, ओकर फणा में हमर धरती माता ह विराजमान रथे कथे। त उही शेष नाग जी ह लक्ष्मण भैया के रूप में अवतार ले हवे गा। जब उही लक्ष्मण भैया ह मूर्छित होने लगे, तो सारी धरती डावाडोल होने लगे। अई मैं हा अइसने धरे हों कहीं टुकना ला, अउ मिही अइसे हिल के, अइसे, अइसे, अइसे गिरने लगहूं, त ए टुकना हा बांचही वो, हैं? त भैया, लक्ष्मण भैया जब मूर्छित होके गिरने लगे, तो सारी धरती हाहाकार करने लगे मोर दाई ददा। और लक्ष्मण भैया वीर घातनी के प्रभाव से जब मूर्छित होकर गिर गए, हैं? अरे धरती में कोई चीज गिरही तो हम उठा सकथन, अउ धरतीच ह गिर जही त कोन उठाही, ले बता? हैं? उसी प्रकार धरती के बोहने वाला लक्ष्मण गिरिस ना, त मेघनाथ कथे, "अब बनिस ना मोर बूता ह, अब बनिस, काम तमाम हुइस, एला लेके जथों अउ मोर पिताजी ला गिफ्ट दुहूं," कथे। समझत हो ना वो दाई हो, एक कन अंग्रेजी, एक कन हिंदी चलात हों मैं ह। आजकल ओइसने जल्दी समझ में आथे। उपहार, है ना? हव, का दूं? उपहार में दूं, ए लक्ष्मण ला, मूर्छित लक्ष्मण ला दे दूं उपहार में। ये लो पिताजी, आपका शत्रु को मैं आपके सामने प्रस्तुत कर रहा हूँ। अइसे कहिके अपन रथ ले उतर के मेघनाद उठाहूं कहत हे, उठाहूं कहत हे। त कइसे उठाही? ये दे, दूनों हाथ ला खुसेरत हे, त कहाँ ल खुसरे? लक्ष्मण भैया तो साक्षात शेषनाग के अवतार, धरती ला बोहने वाला, अउ ओला मेघनाद उठा सकही? थोड़ा सा हम एला अध्यात्म के भाषा में जाके देखन। हम रावण ला मोह के प्रतीक बताए रहेन, अउ कुंभकर्ण ला अहंकार के प्रतीक बताए रहेन। बताए रहेन ना, कुंभकर्ण काय खाथे? कुंभकर्ण अहंकार हे दाई हो, अहंकार के भोजन काय जानथो? गुण, गुण, गुण माने जतका हमर अंदर 100 ठन गुण रही अउ एक ठन कहीं अहंकार आगे ना, तो सबो 100 ठन गुण ला खा दिही। सबो चीज बने हे गा, लेकिन एक कन घमंडी हरे, ए दे, अइसने बात आ जाथे। पांच कटोरी खीर ला खाओ, अउ आखिरी में दू कली लहसुन ला खाओ, डकार लहसुनेच के आही। समझत हो मोर दाई हो? ओइसने आपके अंदर 10 ठन गुण हे, लेकिन एक ठन अवगुण हे ना, तो वो एक ठन अवगुण ह तुम्हर ऊपर भारी हो जाही। अहंकार के भोजन हरे हमर गुण, गुण ल खाथे। इसीलिए कुंभकर्ण जब निकलिस युद्ध में तो अइसे पकड़ पकड़ के, पकड़ पकड़ के बानर भालू मन ल खात गिस ओहा। अतका बड़ बाड़ी कुंभकर्ण रिहिस गा। हाँ, दो दो योजन मूछा दाढ़ी लिखा हे भइया कोनो करा। अरे दो दो योजन मूछा दाढ़ी, योजन तीन नासिका बाढ़ी। तब बताओ कतेक बड़ रिहिस होही कुंभकर्ण। हैं? योजन मतलब समझथव वो दीदी हो, किलोमीटर जानथव वो, हैं? हाँ, त एक योजन माने लगभग 3.5 किलोमीटर। त समझो, दो दो योजन माने 6 किलोमीटर के मूछा ए डहान अउ 6 किलोमीटर के मूछा ए डहान, अउ ये दे ह 3 किलोमीटर के नाक, अतका बड़े तो ओकर अतकी छ रिहिस, त वो कतेक बड़े रिहिस होही? है ना? तो अइसे कुंभकर्ण हा बानर भालू मन ला अइसे चना मुर्रा असन खाए, धर धर के। माने आध्यात्म की भाषा में कुंभकर्ण हरे अहंकार, अउ ओकर भोजन हरे गुण। जतका बानर भालू हे, ओमन सद्गुण हे, सद्देवता के अवतार हे। सद्गुण ला खा जाथे अहंकार। मोह सकल व्याधिन कर मूला, तेहि ते पुनि उपजहि बहु सूला। अउ मोह हरे का? सभी व्याधियों का मूल, सब दुख के मूल हरे मोह, याने रावण। अउ ओकर बेटा मेघनाथ, ओकर बेटा मेघनाथ कोन हे? कामारी, है ना, काम वासना, काम वासना हरे मेघनाथ ह। अउ काम ह, वासना ह कोन ला उठाहूं कहत हे? लक्ष्मण ला उठाहूं कहत हे। अउ लक्ष्मण काकर प्रतीक हरे? वैराग्य के प्रतीक हरे, त्याग के प्रतीक हरे। यदि काम और वासना ह त्याग ला, वैराग्य ला उठाहूं कही तो उठही वो दाई ददा हो? नी उठ सके गा। ए आध्यात्मिक भाषा के कथा हरे एहा। त मैं सरल भाषा म कहत हों, मेघनाद ह अपन दुनों हाथ ला अइसे खुसेरत हे, लक्ष्मण ला धरहूं कहिके, लेकिन जगत के आधार लक्ष्मण ह उठत नइ हे मोर दाई ददा। उठबे नइ करिस ओकर दरी, अतका बल लगा डरिस, किलो किलो के ताकत लगा डरिस, तभो ले जइसे पहलवान मन ह अइसे उठाथे, बड़े बड़े क्विंटल क्विंटल लोहा ला वइसे उठा के जीत जथे मेडल, है ना? मेघनाद भी उठाहूं कहिके अब्बड़ कोशिश करत हे, लेकिन मेघनाद उठाए बर नइ सकिस गा। अंत में हनुमान जी महाराज आके एक गदा धसइस। कोन ला धसइस? मेघनाद ला धसइस, है ना? त मेघनाद भाग गे। त हनुमान जी महाराज जो हैं, लक्ष्मण भैया ला उठा करके ले चले। काकर पास ले चले दाई ददा हो? भगवान राम के पास ले चले। काबर कि राम के छोटे भाई हरे गा। अब भाई के ऊपर विपत्ति आत हे, है ना, छोटे भाई के ऊपर विपत्ति आत हे, तो ओकर दुख ला कहाँ पर बताना हे? बड़े भाई करा ले चलत हे, राम भगवान करा ले चलत हे। भगवान के सामने में ले जा करके सुंदर लक्ष्मण के मूर्छित शरीर ला ले जा करके रख दिस हे। शंकर भगवान कहत हे, "ए गिरिजा, ए पार्वती, सुन वो, मोर कथा ला सुन।" है ना, पार्वती माता कथा सुनत हे दाई हो, शंकर जी सुनात हे, है ना। ये सुंदर घाट हे, रामायण में चार ठन घाट हे, एमे ज्ञान के घाट में बैठे हे माता पार्वती, अउ जो है सुंदर हमर शिव भगवान ओला कथा सुनात हे। माँ पार्वती किहिस कथे गा, शिव शिव भोला भोला, शिव शिव भोला भोला, पार्वती पूछे तोला, पूछे तोला, पूछे तोला, हे भोला राम के कथा ला सुना, हे भोला राम के कथा ला सुना मोला। तेकर सेती हमर शंकर जी ह कथा सुनात हे। अब यहाँ सुंदर चर्चा चलिस, भगवान राम बड़ दुखी हो गे। हमर उड़ीसा तरफ, काबर गरियाबंद जिला उड़ीसा से भी सटे हे गा, त एक ठन कहावत हे वो दाई ददा। का कहावत हे? खेत रहिथिले खला अउ भाई रहिथिले भोला, है ना? याने जाकर पास खेत रथे, ओकर करा कोठार जरूर रथे। रथे कि नहीं रहय कोठार? पहिली जमाना में रहय वो, अब तो कोठारो नंदा गे ना भैया, देवदास जी भैया, कोठार नंदा गे ना। अरे हमर छत्तीसगढ़ ले सबो चीज नंदावत हे गा, हैं? चीला रोटी के रंधइया नंदावत हे, डुबकी कढ़ी। अब खाए हन भई आज हम डुबकी कढ़ी, काबर कबो? हैं, जोरदार बड़ा पूड़ी सबो सौजन्य से हमर अधिकारी मन के, हमर ये नगर पंचायत के हमर बीड़ा उठइया, हमर चंदखुरी भइया, चंदखुरी के रहने वाले हमर दीदी भइया मन अतेक सुंदर खाना वाना खिलात हें, कतका सुंदर पीतर महोत्सव, आज जारा भंडारा लगे हे, जोन जतका टाइम खा लो, है ना? अइसन कार्यक्रम आयोजन करइया समिति मन ला हम कोटि कोटि प्रणाम करत हन, है नी गा? तो कहने का तात्पर्य यह है माताओं कि ये सबो चीज नंदावत हे, तेकर सेती हमरे क्षेत्र अंचल के मीर अली मीर साहब के गाना ह मोला याद आगे दू लाइन। का कथे ओह? ये नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। ये कमरा अउ खुमरी, आरई तो तारी, आरा रा रा ता, ता।